बाबल साईं बिस्मिल्लाह। बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह। बाबल साईं मकान ता घोट छाणे पुरबाश थी पंहिंजो हिस्सो पी तुंहिंजो हिस्सो खणी आयो आहियां। पीर त पोइ दिलि चवे थी तव्हां सां खुलियल कचहरी कयां। वाह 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 वाह। हाणे खुलियल कचहरी जो मज़ो ईंदो न। अबा केड़ो खुटल खाते जो वज़ीर आहीं जो मूंसां खुलियल कचहरी कंदे? बाबल वज़ीरनि वारी कचहरी ॿी आहे ऐं असां फ़क़ीरनि वारी कचहरी वरी ॿी आहे। ॿिन्ही में थोरो फ़र्क़ु आहे ऐं 19-20 जे चइबो आहे। मुंहिंजो मतिलबु आहे त ॾितल ऐं कादर वारनि खे तकिड़ो ॻोठु घुरायो, उन में वॾो कमु फाथल आहे। केड़ो कमु? वल्लू व्याजी वारो गॾु पेर पियो सोरे। हाँ बाक़ाइदे सोचे पियो मूंखे डपु इहो थियो त मथां पलटो खाई वरी तव्हां वारी परीअ वटि अची वञे, उन जे करे इन जो बंदोबस्तु थियणु घुरिजे। तोखे कीअं ख़बर पई? मुंहिंजा दोस्त आहिनि मवाली, उहे लिकी लिकी गॾनि खे ॾिसंदा आहिनि। मूंखे हुननि ॿुधायो त बाबा असां ॾिठो आहे त इहा जेकी परी गॾ ऐं वल्लू वारो खोदो, इहे पाण में अटकियल अलाए छा हिक ॿिए खे ईअं दून में दूंहां करे ॾिसंदा आहियूं। कन बि कीटा कंदा आहिनि। पोइ अलाए छा जहिड़ो अलाए पचरी आहे। जेकॾहिं न इहा ॻाल्हि आहे त पोइ वठि टिकेट वञ शहर ऐं पहुच ॾितल ऐं कादन वारनि वटि। जे न आया न त पोइ मुंहिंजो नालो आहे धनु धोबी। अहिड़ी हणंदोसांन गोबी जो मूंखे सदाईं यादि कंदो।